क्यों है बेटा, स्कूल नहीं जाना आज तने? हैं? तैयार नहीं होया आज तू? आए, क्यां में जुट रही बेबे तू? लत्ते धोण लाग रही थी रीना। पर तन्नू कोनी बेरा, मन्ने जाणा है, मेरी मीटिंग सै, आंगनबाड़ी आली सारी कट्ठी हो रही है उड़ै। ना तन्ने छोरी तैयार करी, ना तन्ने टिकड़े घाले। मैं तो ये पूछण लाग रही थी, मैं कहा बेटा स्कूल नहीं जाना, मैं सोची तन्ने कर दी होगी। अच्छा, या बताओगी जब तू तैयार करेगी, हैं? चाहे तो जवाब दे दे बेबे, मेरे बस के ना है किसे और का गुआ पाड़ना। और पाड़न करना के, तन्ने एक लत्ते तो पहराणे थे। रीना, किसी बात कहण लाग रही है, मैं काम लाग रही थी, मैं के ठाली बैठी थी। जोन से टाइम पे जोन सा काम जरूरी हो ना, वो काम करना चाहिए। ये लत्ते तो दिन में भी धुल जाए, किते भाज के जा रही तू? कोई बात। या तो स्कूल में जाके बस लिकड़ जाएगी की? कोई ना, मैं ही कर दूंगी, 10 मिनट लागेंगे तो। भूखी भाणी लिकड़ेगी मैं, के बेरा कोड पर टिकड़ा मिलेगा कि ना मिलेगा मन्ने। माँ, बनाण लाग रही थी। क्यां में बनाण लाग रही थी? वो भी गैस के ऊपर खड़ी है। ये बना दूं, 10 मिनट रुक जाओ, 20 मिनट रुक जाओ। फिर रुक जा तू भी 10। मैं पहले लेट हो रही हूँ बेबे, क्यां में रुक जाऊं? जा तो कहूँ, पहले सोच लिया करो थोड़ा बहुत। काम पर जाण आले माणस खातर रोटी पाणी, लत्ते कपड़े तैयार करके रखने चाहिए, पर ना, रीना ए कर ल्यो सब किमे। बता, दो रोटी तो घालणी थी, वे भी ना घाल के खाई जाए इन पे, सब किमे मन्ने ही करणा। चल बेटा, तैयार करूंगी तन्ने पहला। 11 बज रहे सैं, सूरज ना लिकड़ै तो गां कड़ गई भाई। यो बाछा कड़ तो उड़ा गई, पर वो मलंग तो उठ्या ना होगा, मन्ने दिखै। इसने मैं बताऊंगा। उठा कोन्या, राजा का छोरा सै। हाँ भाई, तन्ने कहूँ सूं मैं, गां कड़ गई भाई? गां आड़े तो थी बाबू। हाँ? सो जाओ आराम तै, डांगरां नुकसान बेशक हो जाओ, कोई फकर कोन्या। सब्जी बेचण कुया जागा? तीन दिन हो गए, सब्जी खराब होगी जो ल्याया था, और यो बासड़ दे म्या म्या करे सै। चले आ जांगा बाबू, और काम कोन्या रह रही, बिसे कोन्या न बिकदी बिकदी सब्जी मेरे। अरे न्यू सोगा तो काम सै कोन्या, बेचेगा तो काम सै, न्यू तो मंडी फिर सारी फैले हो जाएगी मंडी, सब न्यू कह देंगे काम कोन्या। पड़ता तो कोन लगता। क्यां में पड़ता लगा था, न्यू बता दे हमने। अरे किते तो न्याल हो जा, मन्ने भगवान तै औलाद मांगी थी, मेरे बाप कोनी मांगी मन्ने। तो चले आ जांगा बाबू, थोड़ा सामान बच रहा है, ये बेच आऊंगा, क्यों खामखा गल्ला पड़्या रहा करे सारी हाण। मंडी में जागा, पैसे लागेंगे जिब नई सब्जी आओगी। वो गल गए तेरे वो चप्पल कद्दू ल्याया था, वो टमाटर हो गए खराब है। 3000 की ल्याऊं, 2500 ही बिके, के फायदा है? बेरा कोनी भाई, दुनिया के बालक कमाओ सैं, खूब न्यू कह सैं, सारा खर्चा काट के 1000-1500 रुपये ताऊ रोज के बचे सैं, फिर म्हारे लग क्यां तै कोनी बचते? डांडी मार है सारी, मैं बेचूं ईमानदारी तै, चोर सैं सब। मन्ने घणा हरिश्चंद्र का पाठ ना पढ़ावे, डांडी मार है, तू मार ले डांडी, के हो रहा सै? अरे 30 रुपये किलो टमाटर आओ, 60 बेच दे, मंडी का भाव दुगना बेच दे, आप ही बच जाएंगे पैसे। मेरे पे ना हो यो इसा ठग्गा ठोरी का काम बाबू। हाँ, क्यों होगा तेरे पे? तू सो साढ़े, जिसने ईमानदारी तै काम करना है ना, 4 बजे बिस्तर छोड़ दे हैं लोग, और तू सो 11 बजे तक है। धार काढ़ के उल्टा लेट्या था, बस वो आँख लग गई थी। साबत गाम की धार काढ़ी सै, एक ढांडी की तन्ने धार काढ़ी सै, काढ़ी है डोके। देख यो, जा उड़ कर ली इस बासड़ी, जा पानी पिया दे। उठ ले मलंग। इसी औलाद हो रही सै भाई, किते कुकर्म की, क्या है की कोन है, बराबर माटी कर दी इनने। मेरा कुकर, इनका कुकर पाला पाटेगा भाई। और मेरी भी सुन ले, सब्जी तो पच्छा बेचे, जिसी बिकेगी मन्ने बेरा सै, उस गां ने ढूंढ लिया, जा। हांड गया पाजी बाबू, पेट भरया होगा उसका, रोटी राटी दे दे सैं लोग, छकी आओगी। ओहो, सारा धार काढ़ ले। तन्ने तो पाठ पढ़ा रहा खासा बढ़िया ढाला, हैं? तेरी गऊ माता इंग्लिश जाणे सै, हरीश होर का जाणा सै उल्टा है। जा लिया ना, ठीक नहीं रहेगी। जा। हाँ, इसका ने के देखा सा, यो तो माँ बिना करेगा म्या म्या। तो जा सूं। जा सूं। किसे कर्म में वो कोन्या भाई नीत। रोटी खाए पाछे माणसां में मिल रहा। माँ, इसमें आँच बाळ लेना है। बाहर रखी बेटा, देखिए, गिल्ली लकड़ी लाग रही सी या। खा ली के रोटी? खा ली। के रोटी खाणे हैं? बैठ उरन। के हो गया? तू बैठ तो। मैं तो काम जा था माँ के मैं। अरे बैठ ना, मन्ने बात करनी सै। हाँ, बता। के बात? ये छोरियां ना अपना ही घर पावै है के? माँ, एक बात बता, मैं तो कह के तो न्यूंदा दे देंदा कोनी, अक म्हारा छोरी होई हो, हैं? मैं न्यू कोन कहंदी तू न्यूंदा दे सै, मैं न्यू डरूं कदे छोटली का भी छोरी हो जा। माँ, न्यू कह्या करे हैं, किमे तो बेमाता लिख लिख कै, अर किमे करणे हो खुद नै, तम भी सोच ल्यो किमे। या बात तो तू ठीक कह सै, अर मैं कर ल्यूंगी उसतै बात, दवाई लेणे में के दिक्कत लागेगी उसकै? ठीक सै माँ, देख लिए, तसल्ली कर लेता हूँ। मन्नै तो देख मेरी छोरियां पाली हो जाए, और तो के है। ठीक सै बेटा, मैं भी न्यू चाहूँ सूं, छोरियां का सिर ढकण नै हो जा, चाहे इसका हो, चाहे तेरा हो। हाँ तो माँ, इब न्यू है ना, इब बड्डी नै तो कह किस तरह देंगे, इब इसका बाळक पेट में सै, तो ये ले सारे काम ठीक हो जाएंगे। अरे देख तू मोर है, दे मन्नै तो देख काम जाणा सै, एक प्लाट बिकेगा, उसकी बात करूंगा ध्यान जाके। ठीक सै बेटा, आज पक्का लेके जाऊंगी रूम। इन एक्सरसाइज तै काम चल जाएगा, हैं? देही तो ठीक रहेगी। अर तेरी लुगाई की हालत नै नौकरानियां जिसी कर राखी, उसकी इस घर में किमे चालै ए नी। क्यां तै नौकरानी है भाई तू? नौकरानी ए हूँ, घर की जगह मन्नै घर नी मिल रहा, कमरे की जगह कमरा नी मिल रहा। अरे तो फेर के जुल्म हो गया? घर का काम तो करया ए करें, अर आप डांगरां आळा में सोवां हां, पता के बात होगी भाई? तड़के उठ के धार डोका करणा पड़े है, जिबे तो सोवां हां उड़ै। चल ठीक सै, तेरे आली मैंने सारी बात मान ली, तेरी बात मैंने कदे नी काटी, पर ये सुन ले स्याणा, मेरे पेट में बाळक सै ना, चाहे यो छोरा हो अर चाहे छोरी हो, मैं गोली दवाई कोन्या ल्यूं। किसने कही तेरे ती? तेरी माँ ने। अर फेर माँ ने कही, मैं सोच समझ के कही है, तेरी दिक्कत भी के सै? सोच समझ के कही है। पहला काम है मम्मी पापा बनना, छोरा का बाबू या फिर छोरी का बाबू बनना, यो कौन सा कानून सै भाई? फेर तेरी दिक्कत के सै? मेरा दिक्कत या है, मेरे पेट में जो बाळक सै ना, वो ही रहेगा, मैं गोली दवाई ल्यूं कोन्या। मेरे घर के जुकर कह ने, नू चाले, तेरे ती बता दी है बात। क्यां तै चाले, मन्नै खरीद के ल्या रहे हो तम? अरे खरीदने की कौन सी बात सै बता इसमें? बोला खरीद के ल्या रहे हो? बड्डे स्याणे सैं, अपणा बुरा चाहोगे वे, किमे भला चाहते होंगे? अर नू तो सोच ले पहले, दो तीन टिंगरी हो रही बन्ना भाई कै। तो फिर उसकै हो रही है ना, मेरा तो कोनी होया इब ती कोई बाळक। नाम चलाना बहुत जरूरी है। छोरियां तै नाम कोना चालता? कोन्या चालता। ना चालता तो मैं दवाई कोन्या ल्यूं। क्यां तै कोन ले तू? मतलब तू किसा माणस है, अपनी लुगाई के बारे में इतना भी नहीं सोचता। तेरे खातर तो सोचण लाग रहे हैं सारे, तेरे प्रॉब्लम सै छोरा हो जाएगा तो। मेरा कोई प्रॉब्लम कोनी छोरा होण तै, पर गोली दवाई ल्यूं ना, इतना बड़ा काळजा कोन्या मेरा। के तेरा जी लिकड़ जाएगा? हर बीमारी में लेवे ना दवाई, कदी फालतू बकवास है। मेरे ऊपर टालण की जरूरत ना है, चाहे मन्नै आड़ै खाट कै दाब दे, पर मैं गोली दवाई ल्यूं कोन्या। खाट कै तन्नै माँ बाबू दाब देंगे। दिमाग चला रही बेमतलब में। करवाऊंगा बेबे रेखा माँ तै बात, नहीं करवाऊं। ले माँ, एक बार बात करिए। रेखा बेबे का फोन आ रहा है, रोण लाग रही है। के कहो है? क्यां तै रो है? हेलो। परेशानी। हाँ माँ, राम राम। राम राम तो ठीक तेरी, रो क्यां तै है बेबे तू? ये मेरी सासू कोना जीण देती। के परेशानी होगी? क्यों, तेरी सासू कै गोली लाग रही है? के हो रहा है के? वो न्यू कहवै है, छोरा होण की दवाई दवा के ल्याऊंगी। तू के दवाई ल्याओगी न्यू कह देवा के, जब भगवान ना देंदा तो? दवाई आले छोरे ले रहे हैं। इब के ढोल का के बेरा, छोरा छोरी है, जो भी कुछ है यो ही है। इब दवाई दवाण तै के हो जाएगा, मैं तो कोना लेके आऊं। वो बेटोड़ा नहीं बोलता के मैं? वो मेरे ऊपर टाट टाट का पड़ा है कि मेरी माँ जो कहवै सही कहवै है। तेरी ए माँ सै न्यू कह, इस घर में सही कहण आली और तो सै ए ना कोई। घर में जगह नहीं दे राखी माँ, वैसे तो आराम सोवां, मैं कदे कुछ नहीं बताई तेरे ती, आज बताण लाग रही हूँ। कती इसी भुंडी दुर्गति कर राखी, जणू इस घर की बहू कोनी, नौकरानी हूँ मैं। अर फेर ऊपर तै भी न्यू कहवै अक दवाई दवा के ल्याऊंगी, मैं ना ल्याऊं माँ दवाई। कोई बात ना, चिंता ना करे तू, मैं आऊंगी तेरे भाई ने लेकर न, मैं बनाऊं इनकी रेल। समझ में कोनी आंदी ना, प्यार तै समझा दे जब। आजा, आजा माँ। छोरे की दवाई बटली ने कोनी देवांदे, वो ले लेगी, लेलड़ी लेलड़ी गाड़ राखी उसकै सारी। तो नौकरी लाग रही है उसकी तो घर में चालै है। फिर नौकरी लाग रही तो सिर पे बैठेगी म्हारे। इन्नै जमाए न्यू सोच ली कि बाप कोनी सिर पर तो इसनै जमाए दुखी रखां। कोई बात ना, आऊं हूं मैं। आजा माँ। आज ही आऊंगी मैं, चिंता ना करे तू। ठीक है। ठीक सै, रोइए ना री बे। के हो माँ? किसी के बात होगी, के कहानी होगी इसी? बात के होगी, उसकी सासू को जीण देंदी ना। क्यों ना जीण देंदी? अणमुही सी वा। क्यों ना जीण देंदी? इसी के बिजली पड़गी, के हो गया इसा? न्यू कह छोरे होण की दवाई ले आऊंगी, देवा कै ना। छोरे होण की दवाई वो बड्डी ने क्यों नहीं दिवांदी? हाँ, चल तू। क्यों नहीं दिवांदी? चलना पड़ेगा। और के करेगा? चल तो ले। चल। चल लाएंगे। आ के करूंगी, ओ ताला ले ठा के जा। सड़ देसी। ताला ले उठा के। ये लत्यां ने भी आ के सुखाऊंगी मैं, पड़े रहण दे सुसरे ने। तावळा लिकड़ ले। ले आऊं, ताला देख लूं मैं। बोंगल है। ताला देख के ले आऊं हूँ। ताला तो ना दिख्या उरे तो। आ जा तै। यो रहा, आ जा, गेट का सा। तावळा आ जा। तेरे भाई तै कर ले बात है, बलबीर का फोन आया था, बोला करवा दे भाई, तेरी उसकी भतीजी बतावै है। फौजी का करेगा वो, ना करे। तो ये तो नौकरी लाग गया उसका छोरा बेलदारी में। तो फौजी ढूंढै सै। ओ तेरा भला हो जा, फौजी बता के। बेरा तो सै तमने। तो भाया कैसा कैसा है, घर की घर में सै, दूर सै, क्यां की कमी कोन्या, 6 किल्ले रहे अगले के। अगला तो न्यू कहे, मैं तो फौजी का करूंगा या फिर कोई और बड़ी नौकरी हो उसका करूँ, बेलदारा कोन करे। ठीक सै, उसका भी वादी को जज्जा जला रहा उसने। आप ब्याह देगा, के टेंशन सै? रली मिली रिश्तेदारी सै जी, कहूँ सूं मैं। हाँ। राम राम जी। राम राम। राम राम जी, राम राम जी। आ जाओ। बैठो जी। आ जाओ, आ जाओ। एक कुर्सी लाइए बेटी, दिए या। बैठी सूं जी मैं तो। छोरी कड़ै मेरी? आड़े है। छोरी आड़े सै। राम राम काकी। राम राम, ठीक सै के? हाँ, बैठ जाओ। फोन फान भी कोन करया तमने? चुप हो जा, रोवै ना, रो क्या खातर है? जीऊँ हूँ इब, मरी ना हूँ। चुप हो जा, आगी ना मैं इब। किमे बात भी हुई होगी काकी, क्यां तै रो है? हैं? अरे बैठ जाओ, खड़े क्यों हो? मैं तो बैठ जाऊंगी जी, इतनी उम्र ले राखी, किमे शर्म लिहाज सै के ना थारै? कोनी। तो किमे कसूर तो बताओ, न्यू क्यां तै बोलो हो? कसूर यो सै, मेरी छोरी नै थम डॉक्टरां कै हांडाण लाग रे, कई साल होए सैं ब्याह नै, जाम लेगी बा, बुढ़ी होगी या। तो के बात, थम खुश कोनी के इस बात में, अक थारा देवता हो है? मैं तो घणी ए खुश हूँ, बहुत घणी खुश हूँ मैं तो। फिर? तो फिर हम के चीज का बुरा सोचांगे, न्यू बता दे, भला ए सोचते होंगे। तो इसे छोरे जमुआणे हैं थमने, तो ये बटली नै दवाई दिवा दो, इसकै छोरी छोरी होण लाग रही बेचारी कै, इस छोरी कानी क्यां तै कोना ध्यान देंदे थम? म्हारा तो ब्योंत सै, मेरा आदमी तो प्रॉपर्टी डीलर का काम करे है, ऊपर तो मैं लाग रही, इसका लोग के करे है, सब्जी बाड़ी बेच के ना काम चला रहा है। ए बेटी, ये कहण की बात सै, सारी जगह रुपया भी काम ना आया करे, औलाद बिना भी सब किमे हो है। और सोच ल्यो, थारे हो रही थी, छोरा हो जाएगा, हैं, छोरी तो खर्चे का घर होंगी, ये बताओ तम। पहले छोरियां म्ह ढूंढ भरया सै, तो छोरा हो जाए, के दिक्कत सै? डॉक्टर के ले रहे हैं, बालक तो कर्मां के सै। बेटा, मौसी, हाँ। आजकल चल रहा है ये बात, डॉक्टर देवे है दवाई छोरा नहीं, मेरे न्यू समझ में ना आंदी, थम इस मेरी छोरी कै क्यों गेल पड़ रहे हो? इन्हें जी लेण दो किते। बताओ तो, या इस घर की और किसकै गेल पड़ां काकी? तू भी बोली बात करण लाग रही है। बोली तो थम करण लाग रहे हो। क्यां की बोली कर तू लिया ना छोरे की दवाई, एक तेरे रुपया रुपया तै नाम ना चाल जाएगी। इसने ना पालनी, इन्हें ना पालनी मेरी छोरी, इन्हें ना ब्याहनी। ठीक सै, इसकै टिंगरी हो जाएंगी ना, हमारा ऊपर खर्चा पड़ेगा उस बात का। फिर तू क्यों भड़क ले रही है? छोरी होवेंगी, इसको होवेंगी। अच्छा, तू पालेगी। कमा के ल्याओगा, इसकी छोरी की पढ़ाई लिखाई, ब्याहना त्याहना कौन करेगा? ना तू पालेगी के इसके ने? और मैंने पालनी पड़ेगी। करड़े काम हो गए भाई, तेरी छोरी को नाथ घाल दी के हमने? या दादी पका रखी के इस घर में? मेरी बेटी की जमा ए कोन चालै। इसकी कोन चालै घर में? एक तो सै ना न्यू ना सोचो, एक इसका आगे पाछे कोई कोना, बेटा तो मेरा भोला सै, मैं भतेरी चंट सूं। बात बढ़ती बढ़ती बुढ़ी हो जाएगी, तेरा छोरा भोला सै ना, जिब्बे रोऊं सूं तने। वो काम म्हारा सै, भात भरांगे के ना भरांगे, अक तू देगा मन्ने रपिये भात भरण खातर, इतना बड़ा टाटा भी ढलाना सै। तो काकी, ये बहू भी इस घर की है, इस घर के माणस ए फैसला लेवेंगे, इसने कौन से डॉक्टर के दिखा के ल्यावेंगे, बालक होण की दवाई देवांगे कि ना देवांगे, तू बीच में बोलण वाली कौन है? अच्छा, मैं माँ कोनी, जाम नी राखी मन्ने या। फिर हमने फांसी तुड़वा दी तेरी छोरी, जाम नी राखी। तुम तो फांसी तै भुंडा काम कर रहे हो। के कर दिया ऐसा? नौकरानी बना रखी तन्ने तो मेरी बेटी। उसका साथ देना चाहिए, हमारा साथ देना चाहिए। बेटी सही कहवे है तेरे सासू ससुरे। तू तो रहने दे। छोरा हो जाएगा, इस पर की बात तो कोन्या। ना बोले, ना बोले तो ठीक रहेगी तू तो। ना क्या ते? हाँ। क्या तू ना बोले, बहू करे। तू तो तड़के बैग टांग के भाज जा, सारा दिन मेरी बेटी पे सहारा है। नोट ले, नोट। फिर उनकी कमाई खा तेरी छोरी। ये खा सके कि नहीं? क्यों? तेरा देवर नहीं खांदा। चौधराणे, के बात करे है? काम मैं भी करूँ सूं आड़े। अरे रहण दे, तू तो सहजी सी, तू ए भरण की हो, तो क्या इनके खुंड बाजे? के सिखाओ तेरी माँ, के कह भरण की कोनी मैं, सारा काम मैं भी करवाऊँ लाग के ने। अरे रिंदा सवेरे ड्यूटी जा तो के बात होगी, इसका हिस्सा का काम तो मैं करूँ हूँ। थारे लखड़ां ने देखे तो कल मेरी बेटी का छोरी होगी, थम तो जहर भी दे दोगे। अरे कितने नाल कोन दिया हमें, एक पुड़िया बताओ, सवा ले लेगी, सेब बरगा छोरा होगा। तू भी मारे। डट जा। बाबू, असल में गलती थारी है। ये बन्ना तो बतानी जरूरी थी, किसने बताई है? घोल के ने क्या में प्या दियो इन्हें। हाँ, मार दे इसने। हाँ, मार दे, क्यों मरेगी उससे? तू सब तो बड़ी सरपंचनी हो रही इस घर में। जेल में जाना सारे कुणबे ने, चले। बात करने लग रही। ओ आगे ना। ले जा तेरी टूम ने। आ ले जाएंगे यहाँ पे। ना माँ, मैं किते कोन जाऊँ। क्या तो कोन जा? ना, कोई बात कोनी माँ, गोली दवाई मैं लूँ कोन्या, पर घर मेरा यो है, मैं कोन जाऊँ किते। करड़े काम हो रहे सा भाई, तू ए पां कोनी लेंदी, म्हारी बेइज्जती करवाण पे खड़ी सै। सलाह तो एक कर लियो दोनों माँ बेटी, थारी एक के सलाह कोनी, राय एक कोनी थारी। थारी सै ना। थारी सै ना। थारी चला ले। दे तू काकी। हाँ, थारी चला ले। दंगा लड़ण का तेरा मतलब ना बनता, तेरा तो यो मतलब बना था, तेरे सासू ससुरे चुप करके बेबे न्यू करे। सासू ससुरे बेरा नी के कहेंगे कल नै, सारे काम करेगी या। के करेंगे? इन्ने नी दिखती घर की बहू है या। कुत्ता जितनी कदर कोनी मेरी बेटी की, इसा वो हो गया बटोड़ा। काम करने वाले की होया करे कदर, ठाली पड़ के ना टूक तोड़े, या क्यां की कदर करवाओगी? ये ठाली बैठी रहे, सारा दिन धन धन पीसी रहे। अच्छा, धंधा ये करे है और तो कोई काम ही ना करता। तू तो कुर्सी पे बैठ के आ जैसे तड़के। के बात है? काम तो करने पड़ेंगे। ना, नू बता दो, उड़ै कैमरे लाग रहे सै के, अक देखी जा, सारा दिन काम कौन करे हाँ, देखूं सूं। रहन दे। सारी देखूं सूं मैं। ये घर बिगाड़न के काम सै थारे। मैं तो न्यू बिगाड़ूंगी, अर ना छोड़ूं मेरी छोरी ने। ले जा। चले, ओ कने। और छोरी सोच लिए, आगे तो तेरी देहली पे पां नी टेकूंगी। माँ, किसी बात कहण लाग रही है? अर मैं ये घर छोड़ के क्यूकर जा सकूं हूँ? इस घर में मेरी डोली आई थी, मैं ना जाऊँ माँ। तेरी माँ धोरै फोन करने तै पहले ना सोची तन्ने या बात है, हैं? देखे ना, डोली आई थी माँ, अर्थी जावेगी माँ। न्यू तो दाब कर रख रखी है तू इन्ने, तन्ने तो जमा पां की जूती बना रहे सै, तेरा बटेऊ भी रही है भी। वो काम का हो तो क्यां नै इतनी सुननी पड़े। कान भीतर ले जाके तेरी के, ठीक सै। मन्ने तसल्ली तै कान भरण की जरूरत कोनी, दिखण लाग रही छोरी। लाग रही, फिर ले जा ना, हम तो के रोक ले जा ना। तेरी पां ना लेती। बोली बे। हद होगी भाई म्हारे घर में। कोई बात कोनी माँ, मेरे पर गलती होगी, मैंने तू आड़े बुला ली, पर मैं जाऊँ कोनी। खाड़ा बना दिया घर, के रह गया? आ तन्ने बना रख्या खाड़ा, अरे यो रांड का गुलाम एक है। चल रे। ओहो। या देखो भाई, शर्म ए कोनी आई, आगी चाल के न्यू। अक बेटी बात करी है तमने इब्बी भी कि मैं चाय पानी पीवे ना, रोटी राटियां मिला के न दे दिए ना, तो थारे बस की बात ना हो तो मन्ने दे दियो, मैं दे दूंगी ना। अरे इसने पति ये होए होंगे। अरे मन्ने के कही थी? हमने तो आपस में बतलाई थी, मन्ने इसते के कही है? अक दवाई दुआ के ल्याऊंगी बेटी। तो इसा करना किसने घाल दिया बात है? इससे तो पूछूंगी और किसने कहूंगी? खत्म करो, ठीक सै। मेरे सिर पर चढ़ रहे हो। तो मेरा मुंह माथा फूक दिया और क्यूकर के सोच रहे हो तम? मन्ने तो अच्छी ही सोची थी बेटी, के करूं मैं? तो बोल बाली दे दे रिया पुड़िया, ठीक सै। पोता हो जा, हम भी खिला लिया। पीट दिए और फिर को मन्ने अच्छी सोची थी, कोई बात हुई? तो मेरे के न्यू इच्छा कोनी, मैं पोता खिलाऊं। यो मगरमच्छ आ रहा था, चाल के ने सत्र सुना गया, खामखा बता। मन्ने के बेरा था या उड़ै पूले फूकेगी, कुएं में फूक दिए रे। कोई बात हुई कोई? ठीक सै, बैठ जाओ तुम। ये बैठ जा। तन्ने भी स्कूटी कढवाई भाभी, मोटरसाइकिल कढवा ले, मैं भी चला लूं ये। कढवा दूंगी, मन्ने तेरे तै बात करनी है हरीश। बात करनी है? के बात करनी है भाभी? तेरे रोकेगा जब तो बताऊंगी, अब बैठे बैठे बता दूं सारी कहानी तेरे ती। एक बात बता, या रांड तेरे काबू की कोन्या के? काबू की है तो मेरे स्यामी तो बोलती ए कोनी, के बात हुई है? बस तेरे स्यामी ना बोलती, मतलब म्हारे स्यामी चाहे किम्मे बोलो या। तन्ने बेरा है, तड़के इसने अपनी माँ बुला रखी थी। तू तो जा रहा था सब्जी का काम करण खातर, और घर आके जुलूस काढ़ के गई है। एक बात बता, इसका बुरा तो ना सोचते होंगे माँ बाबू? न्यू तो कही होगी, अक बेबे जेठा जा छोरा हो जा तो अच्छी बात सै, हैं? बडली के दो छोरी हैं, और तू काम भी के करे है इसा न्यारा ही? छोरी होए पाछे खर्चे बेरा कितने हो जाएंगे, देश बिना के खर्चे हो जाएंगे। और जे हमारे थोड़े ही अगले ने सोच ली थी, वा रैली काढ़ के गई तेरी सासू जोण सी नहीं होती। ठीक सै, तेरे मुंह पै तो किम्मे बनी रहे या पाछे तो म्हारी बेइज्जती करे जा, क्या बात है? हम इसे की खरी खोटी सुणन ती हाँ के इस घर में? अर मेरा आगे तो कोई जिक्रा भी कोनी ना। अर मेरी सासू का तो मन्ने बेरा सै, वा तो दंगाले बहुत सै, कड़ी वाली मुंडे डाले, न्यू बोली चाले, इनका भरोसा ना है तू। अर वा फिर सती सावित्री पागी, अक ना मेरी तो आड़े डोली आई है, तो अर्थी उठेगी बरमा। और मन्ने आराम तै समझाई थी, मखा ज्यूकर माँ बाबू कह ना घर के कह न्यू चाल ले, इसका भी समझ में कोनी आवे बात। कोन्या चालती या, या करेगी घर के दो टूक। और जै इसी किमे बात सै तो अपनी तो बात कर ले जाके ने, बेशक तो न्यारे डोबरे टेक ले देवर देख, हैं? हम थारे बेसर तो सां ए ना, बेसर तो तम हो म्हारे। ना, ना भाभी, न्यारा न्यूरा कोनी होना मन्ने, न्यारा होना क्यों जिक्रा करे है यार, नई बात और छेड़ दे, न्यारा होने वाली बता। तो फिर के करूँ, और तेरी मन्नो टिकती तो कोन्या, कितने एक दिन बर्दाश्त करूंगी मैं? मेरे तो अपने काम की बतेरी टेंशन हो ही रहा है, तड़के वो बुड्ढी ने दिमाग खराब कर दिया आके तेरी सासू ने। ये काम ना रह गया, अपनी तो बात कर ठीक सै, रोज रोज की तू तू मैं मैं घर में हो ना, या मन्ने पसंद कोन्या। ले मैं करूँ बात। हाँ, और कदे न्यू सोचते हो तुम छोरी जामे जाइए और मैं थारी छोरियां ने पढ़ा लिखा कर ब्याह करवाती रहूंगी, अपने बस की बात ना है। इस लुगाई में भी जमा बुद्धि नी, न्यू कोनी दिखदी, के करण लाग रही हूँ मैं। आज तो घाम सा लिकड़ रहा है। इन गोस्यां कै धूप लाग जाएगी। बारिश आई जब ढक दिए थे ये, इन्हें उघाड़ दे। आड़े लाग रही है, माड़ी मोटी रोटी पाणी की ना सोचिए। बनाऊंगी जी रोटी, इब के टेम हो गया? इन गोस्यां नै उघाड़ दूं एक बार। इन्हें तो छोड़ दे, रोटी पाणी की भी देखी जा। घणी बड़ी चौधरण हो रही है के तू? मन्ने के कर दिया? तेरी माँ के खातर बुलाई थी तने, हैं? तो फिर मेरी माँ तै तो बतानी पड़ेगी, के गलत कर दिया मन्ने? तो फिर के समाधान घालगी तेरी माँ? म्हारा घर तेरी माँ चालेगा कि म्हारे तै चालेगा? ठीक सै फिर, बात खत्म होगी। बात खत्म ना हुई, बात तो शुरू हुई ही, समझ में आई बात है? मतलब? मतलब के? तेरे तै जिब आराम तै कह ली सारयां नै, क्यां तै ऊपर को हो री सब कै तू? मैं कोना ल्यूं दवाई। कदे ले ले तू, कदे ले ले तू दवाई। हैं? मार क्यां ती है? मैं ठीक मारूं हूँ। सारे तो अड़ोसी पड़ोसियां नै बेरा पट गया कि हरीश की सासू आई थी और आच्छी बेइज्जती करके गई है। ये बात चाहवै थी के तू? हैं? मैं कुछ ना चाहती। और मेरी न्यू ना थी कि मैं बेइज्जती करवाऊं, पर तमने भी तो सोचनी चाहिए, तम के करण लाग रहे हो। जितनी तू शरीफ बणै सै ना, उतनी सै कोनी। जी, किसी बात कहण लाग रहे हो? जब तम इसी बात करोगे, फिर घर के तो पाछे पड़ेंगे। हम तो सारे दुश्मन सां तेरे, अर तेरी माँ सै प्यारी, उसे तो साध लिए। जा चल थारे घरां चल। ठा झोला झंडी आड़े तै। घरां क्यों जाऊंगी? यार, म्हारा खून पियोगी तू, हैं? म्हारी तेरै समझ में नहीं आंदी, तेरी माँ की तेरै सारी समझ में आवै, बेवकूफ हो कै है तेरे गैल में। तो ठीक है, गलती हो गई मेरे तै। गलती नहीं, तेरा बाप महा गलता हो गया। समझ में आई बात है? मेरे बगैर पूछे तेरे घर के आए किसे? इब कोनी आऊं जब, कह दी मन्ने। बेइज्जती हो ली, इब आओ चाहे ना आओ, के तू करेगी इब? सोचे ना, आगे मर लिया, चल कोई ना, इसी लुगाई की जरूरत मन्ने। माँ। कौन है? माँ। क्या बात है? चुप हो। और न्यू किस तरह आई है तू बैग ठा के? धक्के मार के काढ दी माँ। करड़ा काम कर रख्या है बेबे इस बटेऊ नै तो। इसका तो किमे ना किमे आ रहा पाताल है। तन्ने फोन क्यों ना करया फिर? मैं ना जाऊं माँ इब उल्टी उड़ै, मैं आड़े रहूंगी तेरे धोरै। भेजै कुण है? कती भी ना जाण दूं मैं तै। काढूंगी उसकी मरोड़, मैं बनाऊं उसनै। उनकी भुखाई में मारे के? बेरा कोनी माँ, मैं तो घेर में काम लाग रही थी। आते ए न्यू बोल्या, तन्ने तेरी माँ क्यों बुलाई थी? मेरे उड़ै मारे, न्यू बोल्या, मन्ने तेरी जरूरत कोनी, तेरी माँ धोरै जा, वाहे करेगी तेरा। तो तेरी जरूरत कोनी तो भाभी पै लत्ता गेरैगा के? वो बेशरम है, शर्म कोनी आंदी उसनै? किसे सूलू सै, किते लाग जांदी तो रे। कोई ना, तू चिंता ना करे, आड़ै जापा करवाऊंगी और उसको फूकूंगी मुंह नै। देख, मैं बनाऊं उसनै ठीक, वो चौधरी पाक गया। चल, खाना बदोश नै शर्म को आंदी नै। बड़ा घाम लाग जाएगा। की जीभ काढै सै, भूख लाग रही बेटी? बुलाऊं तेरी माँ नै। रेखा ए। ए, भूखी मरै मेरी तो बेटी। मैं तो सांस चढ़ गए जीने में चढ़ चढ़ के। आए, फिर न्यू चढ़्या करै, क्यूकर आई है भाजी तू? भाजी कोनी आई, आई तो आराम तै हूँ। अर ना जर्सी पहरी, यो जापा का गात सै, पाछै हांडी रोंदी, कोई संभालणिया कोनी। स्याल ओढ़ रही। स्याल में रुक गया जाडा, हवा लागी तो रे। पर तू इसनै नीचे लेके क्यों ना बैठी? मैं तो धूप में बैठा रही थी माड़ी देर, मैं घाम लाग जाएगा छोरी कै। तू नहावै थी, रोवै थी या? माए, मैं तो जी दुखी सा पा रहा है। क्यां तै? तू पहले इस छोरी नै दूध प्या। दूध तो प्याणा हो रहा, पाछै प्याऊंगी। इब के हो गया तेरे? माए, मैं सासरै जाऊं। तेरे दिमाग में कीड़ा हो रहा है के? क्यां तै जावै सासरै? दिमाग में कीड़े की के बात है माँ, के बेरा इसका पापा इसनै देख के पिंघले जा अर सुथरा ढाळ बोल ले मेरे तै। मेरे तो गोड्डे तै खड़े भी ना होया जांदा, आड़ै बैठणा पड़ेगा मन्नै भी। अच्छा, मन्नै न्यू बता, इसा इसका पापा जा हेजला होंदा, तो आज 10 दिन की होगी या छोरी, फोन करण जोगा कोनी हो निरभाग। चलो, वो तो कोनी करो, तो दूसरे होगे। कोई बात कोनी माँ, तू मन्ने रोको मत ना, तू मन्ने जाण दे। मेरा इब जी ना लाग रहा अड़ै, अर मैं न्यू चाहूँ हूँ इसने भी इसके दादा दादी, पापा, ताऊ ताई, सबका प्यार मिले। मैं कोनी रहणा चाहती इब अड़ै। कोई बात कोनी, सुणाओगे सुणा लेंगे। बेटी, सोच ले। सोच ली माँ मन्ने। इब तो जिसा मेरे पे बणै है ना, उसा करण लाग रही हूँ। अर जै उड़ै चली गई ना, तो मन्ने जिंदगी भर के ताने देंगे अक आपकी छोरी का जापा को लिकड़्या ना, धक्के दे दिए। क्यों मेरे ऊपर बुराई धरवावै बेटी तू? कोई बात कोन्या माँ, तू भी अपणी बेटी की खुशी खातर हाँ भर दे अर मन्ने उड़ै जाण दे। ठीक सै तो बेटी, ना मानती तो। और न्यू कहा करै, माँ बाप की तो उस्से में खुशी हो है, उसकी औलाद खुश रहवै जो। दो चार दिन और डट जा, तेरा लत्ता कपड़ा सिमा दूंगी, ये चूड़ी तरवा दूंगी, अर फिर मैं तन्ने छोड़ आऊंगी, गेला चाल पड़ूंगी तेरे। किसे ने गेला जाण की जरूरत कोनी माँ, मैं आई एकली थी तो जाऊं भी एकली गी, अर आज जाऊंगी मैं तै, मेरा तो करड़ा जी उठ रहा सै। ये क्यों बावली बात करै बेटा, मैं कहण लाग रही जब चली जाइए। ना माँ, तू मान ले मेरी। तेरो भाई भी कोन्या घरां, न्यू कह देगा माँ पाछै तै क्यों भेज दी बेबे तन्ने। कोई बात कोन्या माँ, मैं चली जाऊंगी, तू मन्ने मेरी बेटी दे दे बस, और मन्ने कुछ ना चाहिए। मैं जाऊंगी इसके पापा धोरै। इन्हें दूध प्या दे पहले, फिर चली जाइए। ठीक है, नीचे चल के प्या दूंगी। ला खोल ले इसने। हे भगवान, सुख शांति तै बस जाओ मेरी बेटी का ढूंढ। बैंक आली कापी ल्या देनी भीतर तै, पिलसण लिया हूँ बैंक में तै। सठिया गे बुढ़ापा में, आज एतवार सै, कौन पिलसण देगा आपनै आज? एतवार सै? हाँ, सारे दिन ताश पीटे जाया करो, याद ना रखियो कोई बात। 10 मिनट के जा सूं भाई, रोणा पड़ ज्या सै। 10 मिनट जाओ हो आप, सारे दिन खेलो हो। तो थोड़ा घणा टाइम पास हो जा, छोड़ा। बाबू। हाँ भाई। न्यू कहूँ था, ससुराल में जाने की इच्छा हो रही थी मेरी। और तेरे पोती हो रही, लिया हूँ बालकां ने। गड़ेगा उड़ै जाके ने, के करेगा ले? आड़ै वा रैली काढ के गई थी रे। जब माँ बाबू की बात वो मान लेवे ना, तो पोती की जगह पोता होया पावे इनके। ठीक सै, दाम दो सोटन करा रे बाबू, क्यों सोच नहीं राखी थी तन्ने? सारी सोच रखी बेटी, डीजे बजवाऊं रे, सारी रिश्तेदारी आओ रे। हाँ, एक पुड़िया को ली गई उस पे। तो अब ना ली गई, भूल जाओ बात ना, यार, के बोले यार, मेरा जमा जी नहीं लाग रहा। ना लाग रहा तो जी झोला ठा ले, तू भी ओड़ै रहन लग जा। ठीक सै, तेरी सासू पीसा ही लुगाई सै, वो छोरी ने पढ़ा देगी, लिखा देगी, नौकरी लगा देगी और तेरा भी पेट भर देगी दोनों टेम। कुआं तक की बात कर लिया कर बाबू, यो भाई कोनी काढ़या तन्ने घर तै, इनके दो छोरी हो रही है बता। बाबू क्यूकर काढ देगा घर तै? कमावां हम तो अपनी छोरियां खातर, तू के कमावे? या तो एक बात, पैसे ले आओ सारे महीने, तेरे पे प्याज टमाटर भी ना बेचे जांदे। एक प्लाट डिगा के ना कई लाख रुपए कमा ले है। दिन के बता। मेरा ने कह के लिया हुआ, ये तो बता, तू होड़ करेगा म्हारी? इसका कौन समझ में आवे? चाहे कितना के कह लियो। इन्हें नू ना बेरा छोरियां के खर्चा हो सै। हे बीबी भी सो सै, इब आया सै उठ के अगला। फिर मेरे समझ में भाई, थाम दोनों चाहो बस गुलाम बन के रह जाओ, जो घर ना चलाओ, चाले जावे, या कोई बात थोड़ी सै बाबू। झंडे टांग देने। ओ बाबू, यो करै अपनी रानी तै बात फोन पे, उसे की बोली बोलण लाग रहा है यो। हाँ रे। हैं? आज ना गुलाम दिख गया, नू ना दिखे तन्ने तेरे खातर कितने दिहाड़े भरे हैं हमने। के तो काम की बात करे है, वा जाए पास तन काम पर जाके देखा जा कदे, ठाली चरया सै। नू घर में कड़ा चाले जागे ना तो काम कोन्या बणे भाई। और सही है, दिखा ले, तेरा दो पीसे जुगाड़ सै सो के। हाँ तो है, दो पीसा का जुगाड़ है तो म्हारा छोरी सै। आज जिनका दो पीसा का जुगाड़ ना हो ना, तो उड़ा औलाद छोरा हो जाए तो वाह सही रहा करे। आई बात समझ में? आ गई भाभी मेरा बात समझ में। बाबू, जिब इनका नफा मेरा साथ जाए नी, हैं? मेरा बारे में सोच दे नी, फिर मेरा रहण का फायदा भी के सै? अरे बाबू, मैं भी अड़ै तै लिकड़ जाऊंगा, अपने बालकां ने लेके रहूंगा, पर मेरे पे कोन छोड़ी जावा एकली। अच्छा रे। हाँ। रह ले भाई जा। तो फिर देख ले, तो फिर ये कहण लाग रही है, बोले, हम तो कमावां था, नौकरी की धौंस दिखाओ सो, आपकी पीसे की धौंस दिखाओ सो, कि मेरा भरोसे बालक जामेंगे तने? हैं? पाल अपनी ने। कोई बात कोनी भाभी, ना जामे ने तो पाल लूंगा। और मैं बेरा सै, मैं चाहे एक रोटी कमाऊंगा तो आधी में गुजारा कर लेगी वा। मैं थारी सुण्या करता आज ती, मेरी तो गलती है भैया, पड़ गई बस, ले। दाल चीनी का भागा बेरा लाग जाता ना, न्यारा होया बस है। किस बल रोटी आ, किस बल दाल आओगी? मन तो भी बेरा पाट रहा है बाबू, उसका जाए पाछे। क्या बेरा पाट रहा है? बात सुन रहे। पाट रहा है भाई, टेम सर लत्ते धुए नहीं पांदे, ठीक है। तड़के रोटी खाण की आ जाती, 2 बजे तक रोटी मिलती नहीं घर में। अरे तोड़ बड़ा झींग हो रहा, लतड़े भी धो सकै है। अरे या ड्यूटी पे चल जा, मैं अपना काम चल जा। अरे करे कौन गा? अरे बात सुन ले, जब उसने ल्यावा है ना, तो म्हारे तै कोई उम्मीद ना राखिए। सही कहे भाई, उम्मीद राखणी भी के रहगी, जिब सारा काम अपना आप कर सकूं हूँ, हैं? तो फिर अपना किते बाहर जाके कमा खा लूंगा। के इशारे के हूँ थी, ठीक है छोरा, लियाण द्यो। अच्छा। और के, इसका काम तो करेगी बखत पे, और के भगवान की दीन सै, छोरी होगी तो कोई बात कोनी। ठीक सै। थोड़े दिन में आंख दिखा दी बाबू, बताए तो पलट के, मैं तो भाई पर भाभी पर कूद्या करूँ था। ना, ना, म्हारे पर कूदण की कोई जरूरत कोनी है, म्हारे भरोसे छोरी कोन जाम राखी। तो अपनी ने बेशक तै लिया, ठीक सै, मैं एक चवन्नी का भी साझा करूं ना इसकी लुगाई गेल्या, ना उस टिंगरी गेल्या। अरे ल्याओ तो लिया भाई, मैं तो शौकन रहा करूंगा। लिया तेरी आत्या करा, मन्ने ना न्यारा। इब तो पहले बेशौकन रहो था बाबू, मैं तो तन्ने घेर में घेर रखा था। मन्ने तेरा कोन दर्शन चाहिए भाई, तू कहा जमाना कोन मेरा, ठीक है? मेरे कड़े दर्शन करो था, तो नौकरी डाल तड़के सांझ कमाण आया करा, ध्यान पैसा ले। ठीक सै तो, तम कौन सी मील लगा दी, फिर तन्ने बता देना, जोड़ लिए तन्ने। नए चांद की राम राम है। ठीक सै, घणे संस्कार ना दिखाओ हमने। कोई बात कोनी बाबू, कोन दिखांदे संस्कार तने, ठीक सै, और रह लेंगे अपने। हाँ, तो रह लो। चल स्याणी। ढेर पड़ा है, जाके उड़ै रो। किसी बात करे रीना? किसी बात की करे है? और के? ये टोलड़े लवा रखे हैं ढूंढ में इसने। अगर इसकी रानी ने किमे काम कर रखा है? के बात है? हमने किमे करया है कोन के? सब किमे तन्ने ही करया है के? मेरे आण तै पहले तो बेरा नहीं मन्ने, तमने के करया और के ना करया है। पर जब तै मैं इस घर में आ रही हूँ ना, चाहे तो मैं कमा रही हूँ और चाहे कमा रहा है मेरा लोग। ठीक सै भाभी, खूब कर दिया था हमने मेरा, और स्यान ना करवाऊं थारा मैं। बढ़िया काम करया भाई अशोक, मैं तो बहुत घणा अपना मान्या करता था हमने, पर सारे स्यान गणवा दिया आज। अर स्याणी, मैं तेरे तै माफी मांगू हूँ, मेरी गलती थी जो मैं इनके चक्करां में आके तन्ने मार पीटा करया करदा। और देख, ऐशो आराम तो सै कोनी मेरे धोरै, मेरे गेल तन्ने घेर में रहना पड़ेगा। जै राजी सै तो ठीक सै, नी तू भी अपने घर जा सके। किसी बात कहण लाग रहे हो? थारा साथ देण ती तो मैं आड़ै आई हूँ। और तू एक रोटी कमाओगा ना, मैं आधे में गुजारा कर लूंगी, पर अपना परिवार न्यारा ही बसावांगे। मैं तो तेरे ती पहले भी कहा करती, पर तन्ने कदे मेरी मानी ही कोन्या। बस इतना ही साथ की जरूरत थी तेरी। अर भाभी, ओ पड़ा रहा। कोई बात कोनी, राह तो दिखा हमने, अर देख लेंगे। गरीब आदमी की बेटी के पढ़ लिखा कोनी, अक बड्डी कोनी होंगी, अक अमीरां की पढ़े लिखे अर बड्डी होवे है। जिसा बनेगा ना मेरी बेटी खातर, खूब कमाऊंगा दिन रात। और सुन ले अशोक, आज कह के जाऊं, मेरा यो भी वादा है भाभी, और बालक भी कोनी करूं, एक ए छोरी ने राखूंगा और एक ए ऑपरेशन करवाऊंगा स्याणी तरह। इनका बहम सै ना यो कि बेटा सब किमे होवे है, यो बहम दूर करूंगा मैं। अरे ठीक सै, नसीहत देण ने रहण दे। हरीश। रुक जा ना माँ। आजा पाटा तेरा, मीटर लगवा ली उसमें। ये तार हटा दे राड़ तै, आप लगवा लेगा बिजली, बिजली हमने कोई ठेका कोनी। बातां तै पेट ना भरता, ठीक सै। हाँ। इतने कठोर ना बणो। हाँ, कठोर। देख भी लो किमे। तो जा घणी दूर थोड़ी गया है, घेर में गया है। लाजा लंडा तू भी गेल गेल है। देखिए ना, रसवे भाग दिखावे है। तू कोन्या ना खाण ने, भूखी मरेगी। तो मेरी माँ ने तो गरीबी में रहना सै। छोटे ना तू, और चल, आज छुट्टी थी, एक बाजार में लेके चालिए मन्ने, और मोटरसाइकिल काढ ले। ए बेटी, नया कुर्ता मेरा भी लेइयो। किसा रंग लेना है बाबू? किसा ही लेइए भाई, सुथरा लगे। मेरा करवाना थोड़ा ना करे।